कक्का हो हाँ हाँ भाई काज में तो बड मेहनत करऽ पड़ैत है तो बिना मेहनत के की होइ छै हो सुनै छियो कक्का तू खिस्सा बड सुंदर सुंदर कहै छ हमर खिस्सा त जे सुनल के से तो मरि गेलै हो बस एना क्या चकाय छ अरे जे बूढ़ हेतै त मरबे करतै ना। अच्छा हम बुझलिए जे तोरा से जे खिस्सा सुनै छै से मरिए जाइ छै बूढ़ पुरान के सुनने हेतै मरि गेलै। हाँ सुना एकटा खिस्सा सुना दे। अखन काज करे के टाइम छै मालिक अबिते हेतै आ तू हमरा खिस्सा कहै ला कहै छ। हो कक्का हाँ कनिएटा सुना दे कनिएटा। आब जखन एते जिद तू करै छ त सुनि ल हम तुरत्ते कहि दै छियो। एकटा चिड़िया रहे ओकरा बहुते धिया पुता रहे चिड़िया के धिया पुता के भूख लागल रहे तो वो अपन माय के कहलक के आ ओकर माय गेले एकटा कोठी में बहुते धान रहे। एक दिन गेले चिड़िया त एगो लके एले खिया देलके। फिर दोसर दिन गेले त एगो लके फिर एले। तेसर दिन फिर गेले फिर एगो लके एले फिर खेलके। चारिम दिन गेले फिर एगो लके एले। पाँचम दिन गेले फिर एगो धान लके एले। छठम दिन गेले फिर एगो धान लके एले। सातम दिन गेले फिर एगो धान लके एले। आठम दिन गेले फिर एगो धान लके एले। नौम दिन गेले फिर एगो धान लके बुझलिए आगू बढ़ ना आगू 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 दूरे बुढ़बक पहले कोठी में का धान सदते तकर बाद ना आगू बढ़बै। ताहि दुआरे तऽ मरि जाइ छै आदमी तोर खिस्सा सुनै जा हमरो काज करत।